सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल ईद के चांद न लौकल, एकरा चलते अब ईद जुमा के मनावल जाए। बिहार में पहला से लेके 12वां तक के किताब ऑनलाइन कर देवल गेल, जेकर नाम ई लोटस रखल गेल है। बिहार के ग्रामीण क्षेत्र लेल खरीदल जाए 1000 एम्बुलेंस। देश के 12 राजनीतिक दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी चिट्ठी लिख के अनुरोध कैलका है कि कोरोना के वैक्सीन सभे राज्य में मुफ्त देल जाए। 24 घंटा के अंदर देश में कोरोना से रिकॉर्ड 4205 आदमी के मौत होल। बाकी 24 घंटा में संक्रमित मरीज के संख्या कमल आओ 3,48,421 मरीज भेटल। अपन बिहार में भी 22 दिन बाद कोरोना संक्रमित के संख्या 10,000 से नीचे 24 घंटा में भेटल। 24 घंटा में अपन बिहार में 9,663 कोरोना संक्रमित भेटल। यहाँ 24 घंटा में 74 आदमी के मौत के खबर है। उड़ीसा के बाद अब राजस्थान सरकार भी कोरोना वैक्सीन विदेश से मंगावत। उड़ीसा में साधु, कैदी, भिखारी सभे लेल आईडी प्रूफ के कौनो जरूरत न होए, ई सबके भी कोरोना वैक्सीन देल जाए। रेलवे आज से 17 मई तक 31 गो रेलगाड़ी रद्द कर देलक। मधेपुरा के बीरपुर जेल में व्यवस्था ठीक न होवे से पप्पू यादव कैलन भूख हड़ताल। कैमूर के रामपुर प्रखंड में गेहूं के डंटी जरावे के फेरा में उतिये घड़ी आंधी चल गए, जकरा चलते 6 गो गांव में आग लग गया। नवादा के फुलवरिया डैम में 4 गो लइकन और एगो महिला के लाश भेटाए। पुलिस ऐसा आशंका व्यक्त करी थे कि ई सभे के हत्या करके डैम में फेंक देवल गए। बिहार में कल ठनका गिरे से 15 आदमी के मौत के खबर है। राजद नेता पूर्व मंत्री राम विचार राय न रहलन, वो 69 बच्छर के हलन। इजराइल हमास के बीच हिंसा बढ़ल। युद्ध के आशंका के लेके संयुक्त राष्ट्र संघ जतौलक हिंसा, कैकन आदमी के मरे के भी खबर है। ईरान में देश के पूर्व राष्ट्रपति अहमदी नेजाद लड़ सका थन फिर से राष्ट्रपति पद के चुनाव। नेपाल कांग्रेस दोसर दल के साथ मिलके पेश कर सका है सरकार बनावे के दावा। अब स्वेज नहर में कोई जहाज फंसत न, काहे से कि एकर गहराई 66 फीट से हटा के 72 फीट कर देवल गेल। साथे साथे एकर चौड़ाई भी 4 मीटर बेसी कर देवल गेल। 18 से 44 बच्छर वालन लेल गया जिला में बनावल गेल 19 जगह पर वैक्सीनेशन सेंटर। मुफ्त अनाज वितरण न करे वाला डीलर पर होए कार्रवाई, ई बात गया के डीएम कहलका है। विष्णुपद स्थित श्मशान घाट में अंतिम संस्कार लेल लगावल गेल 10 गो आधुनिक मशीन। ई मशीन में लकड़ी भी कम लगत और लाश जरावे में समय भी कम लगत। लॉकडाउन के बाद ई सब मशीन चालू होवे के संभावना है। आखिरकार पैसा के अभाव में फतेहपुर के सुरेश मांझी तोड़ देलन दम। और अब कुछ खेल के समाचार। मैनचेस्टर सिटी लिसेस्टर के हटा के हरा के जीतल इंग्लिश प्रीमियर लीग खिताब। टोक्यो ओलंपिक लेल खिलाड़ी और कोच के टीकाकरण करत ब्राजील। भारतीय क्रिकेटर सभे के घर में होए कोरोना जांच, ओकर बाद मिलत वायो बबल में जगह। अब जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में आज भी आसमान में बदली रहत, छिटफुट पानी भी बरस सका है। मौसम विभाग ये भी सूचना दिलक है कि केरल और आसपास के क्षेत्र में भारी बारिश के संभावना है। मौसम के ई बदलाव से बचे के जरूरत है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 5 बार से बेसी हाथ निमन से धोथिन आओ कोरोना वैक्सीन जरूर लगवाथिन। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।